है पान डाल हो। हम नाही जननी ऐसन होला पूजन हो। हम नाही जननी ऐसन होला पूजन हो। कि नवमी में 9 दिन रतिया में भूखब कैसे हम हो। कि नवमी में 9 दिन रतिया हो भूखब कैसे हम हो। डीजे उमेश सुखीपुर बाजार। बाबा साला फास बिना रुकल बा पूजावा। पूजा में पहले उदेर हो। पूजा में पहले उदेर हो। भोला बिहारी से फुलवा मंगहिनी नंद किशोर से छकिया हो। हल चली गीत माही के गावे भजन हो। हल चली गीत माही के गावे भजन हो। कि नवमी में 9 दिन रतिया में भूखब कैसे हम हो। कि नवमी में 9 दिन रतिया हो भूखब कैसे हम हो। माई के मूर्तिया रतिया लागे चाहम चम हो। कि नवमी में 9 दिन रतिया में भूखब कैसे हम हो। कि नवमी में 9 दिन रतिया हो भूखब कैसे हम हो। कैपिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, राजेंद्र कॉलेज मोड़, छपरा।